राज्यपाल ह राजकुमार कॉलेज म छात्रावास के करिन हवे उद्घाटन अउ कहिन हवे कि ये संस्था ह छत्तीसगढ़ म विशेष महत्व रखथे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज राजकुमार कॉलेज म नवा छात्रावास भवन के फीता काट के उद्घाटन करिन। ए मौका म राज्यपाल ह कॉलेज परिसर के भ्रमण करिन अउ किहिन कि राज्यपाल के रूप में पहिली घांव जब वो छत्तीसगढ़ आए रिहिन, तो राजकुमार कॉलेज के बारे में बहुत गौरव के बात सुने रिहिन हे, काबर कि यहाँ पुराना समय में महात्मा गांधी से लेकर के बड़े-बड़े महापुरुष और नेता मन यहाँ पधार चुके हैं। यहाँ के वातावरण काफी अच्छा है। उनकर कहना रहिसे कि यहाँ के पढ़ने वाला लइका मन आज देश और दुनिया के अलग-अलग क्षेत्र में बड़े-बड़े पद में अपन नाम रोशन करत हैं और छत्तीसगढ़ के नाम भी रोशन करत हैं। उनकर कहना रहिसे कि राजकुमार कॉलेज के स्तर, यहाँ के पढ़ाई लिखाई के वातावरण देश और दुनिया में अलग स्थान रखथे। ये कार्यक्रम में राजकुमार कॉलेज के परिषद के अध्यक्ष टीएस सिंहदेव समेत दूसर पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।